नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज आप मन ला एक नंबर हमर छत्तीसगढ़ के कलाकार से मिलाए बर जात हों। आप मन एकर चेहरा ल देख के बिल्कुल हाँस दोगा, काबर कि हास्य व्यक्ति हरे ह, जेला कह सकथन, का कहिथे गा, लाफिंग बुद्ध। लाफिंग बुद्ध ल देख के हंसी आथे नहीं, वैसने हमर छत्तीसगढ़ में एक झन कलाकार हे, जिनके नाम के कोई मोहताज नहीं है। तो आप देखते ही समझ जाहू संगवारी हो, और बने रहो मोर वीडियो ला, देखत रहो। तो आप मन के स्वागत है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है बीकेन बॉस, सबके दोस्त यकीन नहीं, धीरी भाटा ल खोज। कथे संगवारी हो, मैं परिचय अपन दे देथों पहली, ओकर बाद हमर बड़े भैया दिही। मैं ओकलावत भात नो कले रथिया के बोरे बासी हों जी, और मोर नाम बीकेन बॉस है, धीरी के रहवासी हों जी। संगवारी हो, हमर आज बहुत ही जबरदस्त और बहुत ही मजे हुए कलाकार, जेला बोचकू के नाम से जाने जाथे फिल्म इंडस्ट्री में छत्तीसगढ़ के, और छत्तीसगढ़ में ही नहीं, बाहर में भी नाम कमाथे हमर बड़े भैया। छत्तीसगढ़ के नाम ला उजागर करत हे, बगरात हे, और बहुत बड़े हाथ है कॉमेडी में। छत्तीसगढ़ के जो विधा है, ओमे अपन योगदान देथे और देते जात हे अभी भी। तो हमन आपसे पूछना चाहबो गुरुजी, आपके नाम? सबसे पहले दर्शक मन ला जय जोहार। मोर नाम संतोष कुमार निषाद, जेला प्यार से बोचकू कथे। जी। एक पिक्चर आई समधिन पटगे, तेकर नाम से चलत हे। जी। और ऊपर वाले के दया और जनता के आशीर्वाद है। जी। तेकर से चलत हूँ। जी गुरुजी। और बीच में तबीयत खराब हो गई इससे, तो फिर अभी ठीक हो। तो अब फिर काम चलत है अभी। बिल्कुल। हम जैसे कोई भी कलाकार से मिलथन, त संगवारी हो, हमन ओकर बीते दिन और जो संघर्ष करे हे यहाँ तक पहुँचे के, ओकर बात बिल्कुल करथन। तो हमन वही बात में आथन सीधा डायरेक्ट, आप मन ला मुद्दा के बात सुनाबो, काबर कि ये एक हमन परिचय नहीं देथन, काबर कि परिचय के कोई मोहताज नहीं हमर गुरुजी ह, जिनला नाम के कोई संबोधित, जैसे बोलथन कि ये है, वो है, ऐसे करके नहीं, मतलब एकदम आदमी जानते ही कि छत्तीसगढ़ के हर एक आदमी जानथे कि ये भैया बोचकू निषाद, जो संतोष निषाद है बोचकू के नाम से, ये हर कोई जानथे। एला कोई नाम से या कोई लिख के इसे बताए के जरूरत नहीं या बोल के बताए के जरूरत नहीं, चेहरा देखते ही आदमी पहचान जाथे। तो हम सीधा वही मुद्दा में आथन कि आपके जैसे कि फिल्म इंडस्ट्री में, ओकर से पहली आप मन के जीवन कैसे रहिस और कैसे आप मन अतना प्रोग्रेस करे हो और अपन आप ला स्टेबल बनाए हो? पहली लोक कला मंच चलत रहिस हे। जी गुरुजी। जेमा मोर गुरुदेव तोरन ताम्रकार रहिस हे। जी। पहली पंचा बनात रहे, उहाँ ले वो लेगिस मोला कि चलो काम करबे। ओकर बाद संतोष जैन जी हे और क्या बोलते हैं विनायक अग्रवाल, जी। ये मन लेगिस। त एक बंटवारा पिक्चर बनिस। जी। या पहली तो मैं ह संतोष जैन के भैया के साथ में ह भोर के तारा, हिरौंदी, जी। पहले टीवी दूरदर्शन में काम करे, जब जे समय शुरुआत होइस ते। अच्छा। ओकर बाद एक पिक्चर आइस हे बंटवारा, भाई अमन रहिस हे, जी। जेकर नाम मकसूद है। जी। अमन भाई फिर समधिन पटगे बनिस, जो रातों रात स्टार बनिस, ओकर बाद मैं पीछे पलट के नहीं देखे हूँ। अच्छा। और आज भी काम करत हूँ, जैसे हेम भाई है। और हेमलाल कौशल जी और मोर जोड़ी इतना हिट है, जब नाटक के सीडी के दौर रहिस हे, जी। तो फिर चलत है। और आज भी हेम भाई तो चलत है काम में, जी, जी। पिक्चर में करथन। जी। आप मन अपन गांव के नाम और अपन गुरुजी, जैसे कि माता पिता हमर प्रथम गुरु है, तो आप मन थोड़ा से अपन फैमिली के बारे में थोड़ा बताते हो। मोर पिताजी बीएसपी में काम करत रहिस हे। जी। और पहली के नचकार के रहिस हे। अच्छा। तो वो जानथे कि लोक कला मंच में नाचा वाला मन के का वैल्यू रहिथे। जी। तो मोला भैंकम गाली दे। तो मैं हबीब तनवीर जी के साथ मैं भोपाल में काम करूँ। जी। नया थिएटर में। जी। विदेश टूर लगिस हे, तब मोर बाप ह बोलिस कि नहीं, मोर लड़का कुछ करत हे। अच्छा। लेकिन ये बदकिस्मती है कि मोर यानी कि पहला जब बना हो सीडी, जी। ते बाबूजी नहीं देख पाइस, खत्म हो गई। जैसे माँ जिंदा है, माँ नीचे में रहिथे। तीन भाई है, अच्छा। एक बहन है, सब आए है। यानी वो दू माँ है। अच्छा। तो ओकरो मन के तीन भाई, एक बहनी हूँ, तो बड़े वाला बहनी भी लाहूँ अभी तीजा। जी, जी। वो मन हावे सब कोई। और सब परिवार में सब एक साथ हन। सब बस कुशल मंगल। हाँ, कुशल मंगल। जी। तो बहुत अच्छा आप मन बात परिचय अपन बताया। और आपके रहना अभी? मरोदा म रहिथों, गांव तरीघाट है, पाटन के पास तरीघाट है। जी। और मरोदा म रहिथों इचे। और मैं एक ठन और चीज पूछना चाहता हूँ गुरुजी, जैसे कि हर कलाकार के एक रहिथे कि एक एम्स रहिथे, एक लक्ष्य रहिथे कि मैं किसी के लिए या छत्तीसगढ़ के कला क्षेत्र में जुड़े या कोई क्षेत्र में जुड़े, कि कुछ करूँ एकर प्रति। तो ऐसे आप मन के भावना है कि मैं कुछ करूँ लोगन के लिए? अब लोगन के लिए हंसवाए बर है। जी, सबसे बड़े काम। हाँ, अपने गम को छुपाकर दुनिया वालों को हंसाया, अरे वाह। पर दुनिया वालों ने हमें रुलाया। हमर कलाकार ऐसा नहीं कि घर में कुछ भी हो जाए, जी। लेकिन जब स्टेज में या कैमरा के सामने जाथन, तो गम ला भुला देथन। जी। ये सच्ची कलाकार की पहचान होती है गुरुजी हो। बहुत अच्छा अच्छा बात ओखरे से मिल सकथे, जेन ह एक्सपीरियंस करे हे, अपन जीवन में बिताए हे, सब चीज से गुजरे हे। तो हमर जो गुरुजी हे, बोचकू निषाद जी, संतोष निषाद जी, जेन ह अपन जीवन ला जिए भाई, काटे नहीं है, जिए हे। तो जिए हे, एकर वजह से जिए के एक प्रेरणा स्रोत हमर बीच में उभर के आए हे। और बहुत ही लाइफ के बारे में अगर सीखना है तो ये इंटरव्यू देखो। और एक छोटे से लड़का, एक छोटे से गांव से कैसे निकल के अपन आप ला एक पहचान बनाथे, नाम बनाथे और एक वजूद जे अभी भी वहीं बरकरार है। सबसे बड़े चीज होथे नाम कमाना। नाम तो सब झन ला मिल जाथे संगवारी हो, लेकिन वहां पे टिके रहना, वो लेवल में टिके रहना, ओकर से और बेटर करना, ये बहुत बड़ी बात है। और गुरुजी जब से स्टार्ट होए, बोलिस कि पीछे मुड़ के नहीं देखे हों, तो आगे बढ़ते गिस, आगे बढ़ के वो अपन लेवल में अभी भी क्रिएटिव है, एक्टिव है। तो ओकर बारे में थोड़ा बता दो कि जैसे कलाकारी क्षेत्र में आप मन इतना आगे बढ़े हो, ओकर बाद भी वहाँ स्तर अपन बनाए हो अभी भी, अब वो बने हैं। भगवान करे कि वो हमेशा बढ़ते रहे और बने ही रहे। तो ये कैसे, ये लोगन ला जैसे पुराना जमाना में भी पसंद आत रहिस हे और नया दौर में भी लोगन पसंद करथे, कारण का है? अब का कहानी के कारण है, कहानी अच्छा होही तो लोग बहुत देखथे। जी। अभी तो नया नया वो कॉमेडियन मन आथे, बढ़िया है। ऊपर वाले दया से आगे बढ़े। जी। जब तक जीबो तब तक काम करबो यार। जी, जी। और यदि निपट गए, ओकर बाद कोई ना कोई वंश ला चलाही। हम ये चाहथन कि नया नया कलाकार आए, जी। काम करे, सीखे। आजकल के कलाकार थोड़ा सा ना ओवर हो गए। अच्छा। कि एक ठो नाटक में आथे, तहन ओकर बाद भुला जाथे कि मैं कहाँ हूँ। तो ओकर मन से कहना चाहता हूँ, जी। बताओ मत, दर्शक तोला बताही कि आप का करते हो। मैं सिंपल रहिथों हरदम, सब लोग, सब मन कहथे कि यार संतोष भाई के टिप टाप में काबर नहीं रहा। अब अच्छा। घर में का टिप टाप, जेकर दिखाना है वो जगह में करथों। सही बात है गुरुजी। और सिंपल रहो, सादा रहो तो आदमी हर कोई पसंद करथे। अब ते ठसनबाजी करबे तो एक झन ही पसंद करे, बाद में सामने कुछ नहीं बोले, लेकिन पीठ पीछे में गाली दी, गाली मत सुनो बाबू। जी। बिंदास काम करो और अच्छा करो। देखो संगवारी हो, आप मन ला अतका यूनिक और अतना सटीक बात सियान मन समझाथे, लेकिन आप मन धरो नहीं। वो बात ला धरे के प्रयास करो। अपन जीवन ला सफल बनाना है तो कुछ ऐसे क्लिपिंग जैसे, जेकर माध्यम से आप मन मेमोराइज करके माइंड में रख के कुछ लाइफ में अचीव कर सकत हो। तो ओखर बारे में बिल्कुल मनन करो। जो गुरुजी बताते हमारे लिए अमृत तुल्य है, और जेकर एक घूंट ला पिए से भी हमर जिंदगी कुछ संवर सकथे, बन सकथे। तो बिल्कुल सुनना चाहिए, सबसे बड़े चीज है सुनना। तो हमन बहुत सारा बात है, जे बात ला करबो तो अभी रात दिन सब बीत जही, लेकिन समय के भी कदर करे पड़थे, ख्याल रखे लगथे। तो हमन पहुंचथन आप मन के कलाकारी के क्षेत्र में। जैसे अपन मन छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री में कदम रखे हो गुरुजी, तो आप ला कुछ दिक्कत होइस? नहीं, कोई दिक्कत नहीं, काबर कि हमन करते रहे ना। अच्छा। मैं दूरदर्शन में पहले ही करे हूँ। संतोष भैया के साथ, संतोष जैन, विनायक अग्रवाल, जी। भरत ताम्रकार, गोपाल शर्मा, जी। एकर मन के साथ शुरू से मैं जुड़े हूँ। अच्छा। जे समय दूरदर्शन पहली नाटक आइस हे भोर के तारा। अच्छा। तो मत मैं नहीं रहे हूँ, लेकिन दूसरा जब बनिस हे हिरौंदी, संतोष जैन जी। जी। और बढ़िया अवार्ड भी ले हो, बहुत अच्छा है। ओकर बाद तो मोला कोई परेशानी नहीं, ओकर बाद मैं बंटवारा करो, बंटवारा के बाद फिर ये लगातार मिलते गिस, समधिन पड़ गए, ओकर बाद तो मोर अउ हेम भाई के जोड़ी जो जमिस, तो फिर रिकॉर्ड तोड़ रही थे। और आज भी जो करथन हेम भाई हो, मैं यूट्यूब में हो या नाटक में हो, कुछ भी हो, हिट जाथे। सही बात है संगवारी हो। हेमलाल कौशल जी, आप मन देखे हो, सुने हो, राग अनुराग के हेड है अपन। और मैं मोर संगवारी घलो जाथे रोशन निषाद। चंगोरी वाले। हाँ, जानता हूँ। खास मित्र, खास मित्र। आथे वो घर। खास मित्र है यार, आपके बारे में बहुत बताए हौं। कल तो आए रहिसे। अच्छा, तो ऐसे है संगवारी हो, हम सगा हरन हमन, निषाद सगा है। तो का हे, एक क्लोजअप अलग हो जाथे और वो तो बात खैर अलग बात है। तो आप मन ला हमन मेन मुद्दा ये इंटरव्यू लेके एक ही कारण है संगवारी हो, जो कलाकार जो सामने आना चाहत है, नया कलाकार, तो ओखर लिए एक इन्फॉर्मेशन है, एक चेतावनी है कि इंडस्ट्री में बहुत जगह सुनाई आथे कि कुछ शोषण भी होथे। कहे जाए तो एक फिल्म इंडस्ट्री में शोषण नहीं, असली में का है कि एमा खुद करवाथे। अच्छा। जब आप ला पैसा नहीं देथे तो वहाँ जाना हो मत। जी। या आप काम ला सीखो ना जी। सबसे बड़ी बात। काम सीखे नहीं हो, कब दंदना के कैमरा के सामने आहूँ कथे, तो बड़ा मुश्किल थे। यूट्यूब वाला मन का है, नया नया चालू करे हे, लेकिन अच्छा कलाकार भी है और कुछ मन शौकिया टाइप के है। ठीक। तो लेकिन का है, वो सीखे के नहीं है, नहीं मोर एक ठो चल गया ना कि मैं हिट हूँ। लेकिन वही कैमरा जब बड़े वाला फेस करथे, तेकर बर दिक्कत जाथे। जी। तेकर सेती कथों कि आप मन काम करो ना, शोषण कोई नहीं करे। आप करवात हो तब शोषण होथे। हमर जो समझे के और ये बताए के गुरु जी के, आसमान फर्क है संगवारी हो, हम धरती के बात करथन, लेकिन धरती और आसमान के बारे में जो जानकारी लगथे, जोन बीते है, जोन गुजारे है, तो सही और सटीक जानकारी केवल वही मिल सकथे संगवारी हो, जेन ह अपन लाइफ में वो चीज ला जिए है, तो एकदम सटीक जानकारी है। अब मैं ह जब कलाकारी चालू करे हूँ, 25 रुपये दे एक दिन के। आज भगवान के दया से 4-5 हजार लेते हैं एक दिन के। तो क्या है, मेहनत करें। जी। मेहनत जब तक नहीं करबे या बड़े लोग के बात ला नहीं सुनबे, तब तक कभी आगे नहीं बढ़ सके। जी। और समय का जो पाबंद नहीं है, तो फिर गए। समय एक बार आथे, अगर चल देथे, ओकर दोबारा नहीं आए। दोबारा नहीं आए। त समय में जो है, मोला मिलिस चांस। बोचकू एक नाम दिस, होचकू बोचकू। आज ही ओकर कारण भगवान के दया से चलत है घर परिवार, हिट है ना। और हम जेला जरूरत रहिथे यार, बुलाथे यार। अब जोला जरूरत नहीं है तो का मैं ओला अप्रोच करूँ कि नहीं भाई, मोला ले, मोला ले, ये गलत है। और संगवारी, अभी हमारे गुरुजी, हमारे एक ठन गाना आने वाला है, जेन ह अमलेश नागेश ऊपर है, और आप प्रयास करबो कि आपके ऊपर और हमारे हेमलाल कौशल भाई के ऊपर गाना लिखबो हमन। तो थोड़ा मोर गाना के बारे में थोड़ा बोल देते हो। अमलेश नागेश के जो स्टोरी है, ओखर ऊपर गाना है। भैरा कका ह जींस दबाए हे, भैरा कका ह चश्मा लगाए हे गा। अंकल सोना, बाबू सोना, भैरा कका ह, इसे टाइप से गाना है, जबरदस्त गाना भी रिकॉर्डिंग हो गए। त आप मन देखो गाना ला। जी। और अमलेश नागेश तो भाई अभी बढ़िया चलत हे कर। त दुआ करथों कि ये गाना चले, हिट होए। और ये हा मोर दमांद टोमन निषाद जी गाए हे और लिखे भी है। और लक्की साहू के जो चैनल है, यूट्यूब चैनल, ओमे आप मन ला दिखाए जाही। तो बिल्कुल लक्की साहू चैनल सब्सक्राइब करो, रिसामा के मोर बड़े भाई। लाइक करो, शेयर करो, हाँ, फिर घंटी ल दबाए बर झन भुलाओ। एक आध ठन आप मन के डायलॉग हो जाए तो मजा आ जाती। का डायलॉग बोलो यार? तो हमारे बड़े भैया गाना सुनाइए आप मन ला, एकदम मधुर और जबरदस्त गीत सुनो संगवारी। तेह प्रीति लगा के मोला छोड़ देगा क्या रे, मझधार में डोंगा मेरे को बोर देगा क्या? ये बोचकू के वही नाटक के समधिन पड़ के। हाँ। मैं तो नरवा को जा रहा था, हाँ। मैं तो चोलिया टिका रहा था, मैं तो कोतरी फंसा रहा था। अरे नरवा को जा रहा था, चोलिया टिका रहा था, कोतरी फंसा रहा था, उसमें ढोढ़िया फंसा तो मैं क्या करूं, इसमें ढोढ़िया फंसा तो मैं क्या करूं। बोचक गे दादा। जय छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी हो, नमस्कार। आप मन बिल्कुल मया दुलार बनाहू और हमार channel weekend boss all in one बिल्कुल देखते रहो संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।